बानी जी। हाँ, का हाल बा जान? हाल पूछतानी। गावना के दिन देखौनी है कि ना पंडित जी से? अपना गांव के रामसाम बस से देखौनी है, कहतनी कि 1 महीना के बाद पड़ी। कैसन रउरा गाँव के पंडित जी बानी जी? ली अब हम सुनावतनी। सैया गौना जल्दी कराब, हमरा के मत तड़पाब। सैया गौना जल्दी कराब, हमरा के मत तड़पाब। हमरा के जल्दी ले जा, हमरा बाई भइल बा। हमरे चढ़ल है जवानी रसमलाई भइल बा। हमरे चढ़ल है जवानी रसमलाई भइल बा। सैया गौना जल्दी कराब, हमरा के मत तड़पाब। सैया गौना जल्दी कराब, हमरा के मत तड़पाब। हमरा के जल्दी ले जा, हमरा बाई भइल बा। हमरे चढ़ल है जवानी रसमलाई भइल बा। हमरे चढ़ल है जवानी रसमलाई भइल बा। लागता कि फाड़ दी है चोली के जवानमा। हमारा पता हर तन को नहीं खे दयानमा। लागता कि फाड़ दी है चोली के जवानमा। हमारा पता हर तन को नहीं खे दयानमा। जैसे मछरी छटपटाले ओंगे हाई भइल बा। हमर चढ़ल है जवानी रसमलाई भइल बा। हमर चढ़ल है जवानी रसमलाई भइल बा। बहे पुरवैया त खराब होला नियत। तारा ना बुझाला कैसे बानी हम जियत। बहे पुरवैया त खराब होला नियत। तारा ना बुझाला कैसे बानी हम जियत। जैसे मछरी छटपटाले ओंगे हाई भइल बा। हमर चढ़ल है जवानी रसमलाई भइल बा। हमर चढ़ल है जवानी रसमलाई भइल बा। सैया तूफानी गौना के जल्दी घर डेट हो, ना तो नई हरवे में टूट जाई गेट हो। सैया तूफानी गौना के जल्दी धर डेट हो, ना तो नई हरवे में टूट जाई गेट हो। विकास लइका साथे प्यार के शुरुआई भइल बा। हमर चढ़ल है जवानी रसमलाई भइल बा। हमर चढ़ल है जवानी रसमलाई भइल बा।